से मारेंगे इसको रे। साले बहुत हमको परेशान किया। मारने से और मार खाने से धरती आसमान के फरक होथे। और बेटा, यह चीज ने ते अपन दिमाग में घुसा ले। तेरी माँ की तू। ए! माँ पे मत जा। चल ठीक है, तो तेरी बहन की। ए! बहन पे भी मत जा। अरे तो तोहला जाने कहाँ है रे? जबलपुर से अभी रायपुर जाबो, चुपचाप रहत ना बने बे, हाँ? साले दिमाग खराब करे हस। तेरी गर्लफ्रेंड की तो फिर। हाँ, गर्लफ्रेंड के ऊपर जा सकत हस। हाँ, मोर गर्लफ्रेंड के ऊपर जा। मार मोर मुंह में, धरूंगा गर्लफ्रेंड ला। मार रे, मार। बस हो गए अब। एक शरीफ इंसान अगर शरीफी छोड़थे त का होथे जानथस? का होथे बता ना। धरती के पानी ऊपर भग जाथे, ऊपर के पानी यह पटी भगथे, वह पटी भगथे, हिया के पानी हुआ भगथे, जानथस एला तय? तोर समझ में नहीं आही बे, तय अभी के पैदा आस। हम बहुत पुराने जमाने के लड़का हन, पता है, इसलिए हमला ने समझ में आ जाथे सब बात। तोर चक्कर में पूरा भीग गए रे, पानी में रहे रहे के तड़ुआ गए बिल्कुल। अगर एक नंबर मारे हो, मजा आ गया तुम्हारे देख के। अच्छा, ये तो बता, हुन तोला मारत कहला रहे रहा रे? नहीं, नहीं, बता ना, तोला मारत कहला रहे रहा? अरे, कच्छु नो हे रे, मोर बाप हे, मोला मारे ला भेज रहे हो, अतका आदमी ला। तोर बाप तोला कहला मरवाही रे? तोर तो बाप हे, तो तोला नहीं मरवाना चाहिए ना। अरे यार, वो मोला शादी कर ले, शादी कर ले करथे यार, पापा यार, और मोला करने नहीं है अभी शादी। एखर मारे मैं घर निकल के भग गए रहूं, तब आप मारे ले अपने भेज रहे हो। सेम परिस्थिति मोर भी है यार। इन घर वाले से नहीं, मैं भी बिल्कुल नहीं, बहुत ज्यादा नफरत करता हूँ। साले अभी अपन पैर में हम खड़े न हो यार, सही है ना? अभी अपन के तो गर्लफ्रेंड घुमाए के दिन हवे, सही है? अभी ये नो अपन कहा बलि के बोकरा बांध रहा चाहते हो, शादी करवाए के। नहीं यार, ओकरा मारे घर ले निकल के भागे हम, बताओ ना। अब तय घर जाबे का? घर में तो नहीं जाऊँ यार मैं अब दोबारा। नहीं जा? मैं भी नहीं जाऊँ, मोला भी शादी शादी काज कहते। वैसे अपन करबो कहीं तो फिर? बाद में पता करके बताऊँ, हाँ, ठीक है? अभी चल। नहीं यार, तनक देर सुस्ता लेथन, फिर भग जाबो, हाँ। ठीक है? बहुते मारे हस, लेकिन मजा आ गई। हाँ, हाँ। घर से निकल के तो आए गए हैं रे बीच त्योहार में। तोला पता है आज होली के पंचमी है। हाँ। और अपन तेन यहाँ शमशान घाट में सुखाए रहिया हन। काहिन करबो रे, पता ही नहीं चले रे। अब कथी तो करबो यार, अब तो दुनिया है। बात तो सही कहथस, इतना बड़ दुनिया है, पर करे काज भी तो काम होना चाहिए रे अपन लायक रे। हाँ, सही बात। है ना? का बताऊं यार, मोर जिंदगी झंड जैसे लग रही है, इसे पता है। आज मोर घर में रहता तो मैं मुर्गा खाता। अब महूं घर में रहता हूँ तो महूं कछु कछु खाता पीता। भूखे पड़े हन बिल्कुल तिहार में। हाँ यार। कुछ काम ढूंढने से पड़ी यार अपन ला। बचा है बात अपन तो काम। सही कहथस ते। चप्पल ते चप्पल दिमाग खराब करके रखथे यार इनकी तो। ओला फेंक दे, ओला फेंक दे, एक ठो तोरे पहर राखबे। बात तो सही कहथस यार। फेंक जल्दी। ले। बेकार है भैया, मैं तो टूट गया। ओए भैया, काला मारथस रे तैं हमला? काय नहीं कर तोला, हैं? साले दो दो झन हन, अगर गलती से मारबो ना, तो तोर धरती से ना पज्जी निकल जाही पूरा। तुम लोग बताओ अभी काहे नहीं गए थे? बताओ। काहे नहीं गए? बता, बता, काहे नहीं गए, बता। तुम लोग बताओ रे। काला मारे, बताओ। ये काहे ना है? ये के के चप्पल आय रे? मोर। तो मोर काला मारे हस? दादा। एक ठे चप्पल नहीं, दो दो ठे चप्पल मारे हा, दो दो बार ले। साले ऊपर ले फेंकूं। हाँ भैया, गलती हो गई यार, माफ कर दे। अरे ये काइन कर रहा है शमशान घाट बैठ के? अरे यार भैया, हमार कहाँ काम धंधा बिल्कुल नहीं है यार, हम खाली इंसान हन यार। एक एक दिमाग खराब हो गए तो शमशान घाट में बैठ कर भूतन के साथ बात करथन का यार, बता यार। हाँ, कछु काम नहीं है यार, हमला घर में तक नहीं राखे तो कैसे करिए? हाँ, मतलब बेरोजगार हा। एक काम करा, अभी ना महुआ के सीजन चल रहा है ऐसे, तुम महुआ कल न बिना रे। महुआ बीनता मस्त और मस्त बेचता, 80-90 रुपये किलो है, मस्त बेच के पैसा कमाता। बात तो सही कहथे, पर कुछ भी बोलो यार। पर महुआ कहाँ मिली हमला? हमार न रुखवा ना कच्चू। हाँ? अच्छा, दूसरन के में जावा ना, रात के जावा, लुक के, लुक के रहो। ये बिजनेस मोला कामयाब होही जैसे लगथे। असना चक्कर पाबो अपन। बड़े आदमी अपन के तो कछु है ही नहीं है चीज। हाँ, बड़े आदमी बनबो ना। हाँ भैया, हम कर लेबो यार। अच्छा बता यार, तैं हमार का। अब जा सकते भैया, सॉरी यार, जा, जा, जा। तोला नहीं मार रहा ना, लग रहा है तोला। हाँ, बस चप्पल ला रख ले, अगर तोला जरूरत होई तो ले जा, हम खाली पैर घूमबो, का यार, पता है। हाँ, उधर लेता हूँ, एक चार कहाँ? बाहर। पर कुछ भी बोले यार, महुआ के बात तो सही है यार। इनको ना रही, मैं रिकॉर्डिंग कर रहा हूँ इनका। यह चीज करी अपन। अरे पकड़ रे दादी। अरे तनक तो लगवा ले। अरे नहीं, पकड़ बे, पकड़ बे। भैया, अरे बचाओ, ए मोर दोस्त ला तो मत लगाओ, अरे मोर शरीर वैसे च करिया है रे, और लगा दो और करिया बन गयो रे, एक जरूर टूरी तक ना पटी आदमी भी ना पहचान। अरे यार, दूध हल्ला तो छोड़ दो रे, अरे दूध हल्ला तो रे। हो गए भैया, हो गए यार, तुम्हारे पाए ना पड़ते हो। अरे दादी। हो गए यार, हो गए, हो गए, हो गए। हो गए भैया, हो गए ना। राम राम दादी, राम राम। राम राम दादी। ठीक है यार भैया, झय लगाओ, अब तुम छोड़ दे, अब कस ना कर दे यार हमार। हाँ यार। बिजनेस में जानने वाले रहन अभी हम। हाँ यार, इतना बड़ा बिजनेस चलन वाले रह रहा हमला। कौन बिजनेस चले ना दादी? महुआ के बिजनेस रे, इंटरनेशनल महुआ के बिजनेस। काहन के बिजनेस? महुआ के? हाँ। कब बोए हस महुआ तैं? बोए कहाँ हवय, कते हवय तोर पेड़? चोरे ला जाहूँ, चोरे ला। अरे चोरबे त पुलिस तो धर लेही बाबू तोला। अरे पुलिस जानही तब तो रखही। अरे त चोरबे, अरे कोई देख लेही तब जो। त हम डोंगर में चोरबो का, डोंगर में चोरबो, गाँव में थोड़ी ना चोरबो। रातन के। रातन के चोरबो। गलत करे यार, हमार रातन के तो महुआ झराइच नहीं दादी। भाई धरे भाई, हम लगे रहबो ताक मा। पेड़ ला तो नहीं काट के धर के भगत हो? पेड़ ला नहीं काट रहा ना। हाँ दादी, अगर मैं बताथों तुम ला नहीं, अगर पेड़ ला काटहू अउ खुद के घर में लगाहू तो महुआ कितना मजा आही, कितना महुआ है बिनु। अरे हमारा बोरा भर, बोरा भर आए तो कहाँ से लगाबो, कौन के घर में लगाबो, का यार, बता यार। हाँ, हाँ, ठीक है दादी। हाँ। राम राम दादी। हाँ, राम राम। जाओ। हाँ, ठीक है दादी। यार, करिया कर दे यार, पर आप आदमी पहचान भी पाही कि नहीं पहचान पाही, पता नहीं यार, ऐसे नहीं करना चाहिए यार। एक काम करथन, चली यार, कहूँ एकन दूर भरथन, कहले कि एकन लगा अब अपन महुआ कुछ गोड़ मलक बुझाने। चली, चली। ताक करबो, कते महुआ ज्यादा गिरथे, कते फरथे, ऐसे वाले ने। चली यार। कैसे, कैसे रंग मा। आज होली है तो होली खेले, नहीं तो तुम पैसा बांट खेलो रे टूरा। चला होली खेलबो, चला। या गांव में तो टूरा ही नहीं आय, तो कौन के साथ खेलबो होली? बात तो तैं सही करथस यार, का किया जाए? मैं बताऊं का, तुम्हें आके होली खेलने है ना, तो टूरी नहीं आवा। मोर कहाँ टूरी है यार, चला तो लगाबो, मस्त सिंगर के हवय। उनके आंगू आंगू, मतलब उन आंगू आंगू रेंगही, अपन पीछू पीछू रेंगबो, सब ला होली लगाबो। चला। धुरिया ले डार गोरी, धुरिया ले डार, धुरिया ले डार गोरी, धुरिया ले डार। तोर नाता मा लागंव मैं समधी, फागुन रंग ला धुरिया ले डार। ए टूरा, कहाँ जात हस? वो टूरिन कहाँ करथे रंग गुलाल लगे, पटाक पटाक के मारूं मैं। तोर बेटी का हम खुद होली नहीं लगान रे। वो तो हमला हम इम्प्रेस करे ला आया है। कहाँ है तुम्हार बेटी, बताओ तो। या वाली फिल्टर लगा नहीं वो, या वाली हो या, हाँ, या वाली लगा। कुछ भी बोलो यार, अपन ना बहुत खूबसूरत लगते हैं ना, कोई भी हम पे मर जाएगा। हाँ, वो सही कहा था, हमारे रहने चांद तक ही रहे। झन लगाओ दाऊ रंग अंगरा हम देव। तो हम गाँव का अपन झन लगाओ। अरे, हमार बात तो सुना तुम। हाँ, हम तुम्हारी कछु बात नहीं सुना, हमार कहाँ रंग झन लगाओ दादा। हम तुम्हार कहाँ रंग लगा नहीं आया टूरी, हम तो तुम ला इहाँ से ले दे ला आया हन। कहाँ ले जी? तुम अगर हमार गैंग में रहो और हमार संग घूमो, तो तुम ला देख के टूरा निकल, फिर हम उन ला ना रंग लगाबो। हमला एमे का फायदा है? तुम्हारा जितना भी मेकअप के खर्चा है ना, हम देबो। हम देबो। हाँ, हम देबो तो कान के पिका कैसे साथ? हाँ, चलो, चलो। कहाँ जाता भाई इतना घामन में? मिलाओ, मिलाओ, धीरे, धीरे। कहूँ नहीं, असने घूमे ले निकले हैं। रुका बेटा, बतात हँव तुमला, अच्छा फंसात हव, टूरी ला धर ले हर, आकाश साल बतात हँव तुमला, रुका। आय दोई बनरी दादा, एक बना नकता, आय दोई बनरी दादा, नकत जाथे भैया डोंगरी। ओ पीली साड़ी वाली, अउ हरी साड़ी वाले तो आज बम लगत हे। कहाँ जात हव कथन तुम हिया घाम में घूम रहे? ये।